जी सब लोगन के प्रणाम। हम दिव्या वशिष्ठ रउआ सबन के बीच आइल बानी एगो गीत लेके। इ गीत ह जब लड़की के घर जब बारात आवे रहेला तो लड़की के घर में खूब हंगामा होला। पूछल जाला लोग कि लड़का के कहाँ बैठाइल जाई, समधी के कहाँ बैठाइल जाई, लड़का के भाई के कहाँ बैठाइल जाई। तो वही पे गीत गइले बानी, सुनी रउआ लोगन। ए जनक रउआ मड़वा में हीरा जरी, ए जनक रउआ मड़वा में हीरा जरी, हीरा जरी है हीरा लाल जड़ी, हीरा जड़ी जी हीरा लाल जड़ी, आ जनकपुर के मड़वा में हीरा जड़ी। कहवा बैठाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, कहवा बैठाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, कहवा बैठाएब दशरथ समधी, ए जी कहाँ बैठाएब दशरथ समधी, आ जनकपुर के मड़वा में हीरा जरी, आ जनकपुर के मड़वा में हीरा जरी। अंगना बैठाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, अंगना बैठाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, दोरा बैठाएब हम दशरथ समधी, ए जी दोरा बैठाएब दशरथ समधी, ए जनकपुर में मरवा में हीरा जरी, ए जनक रउआ मरवा में हीरा जरी। काका खियाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, काका खियाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, ए जी का हम खियाएब दशरथ समधी, ए जी का हम खियाएब दशरथ समधी, आ जनकपुर के मड़वा में हीरा जरी, आ जनक रउआ मड़वा में हीरा जरी। मेवा खियाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, मेवा खियाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, ए जी खोआ खियाएब दशरथ समधी, ए जी खोआ खियाएब दशरथ समधी, आ जनक रउआ मड़वा में हीरा जरी, आ जनक रउआ मड़वा में हीरा जरी। कैसे बिदाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, कैसे बिदाएब हम त राम लक्ष्मण दुल्हा हो, कैसे बिदाएब दशरथ समधी, ए जी कैसे बिदाएब हम दशरथ समधी, आ जनकपुर के मड़वा में हीरा जड़ी। जी धन्यवाद। कोनो गलती हो गई होई त क्षमा करेम लोग। कोशिश कइले बानी गावे के। जी धन्यवाद।